सोबोदेरो पुलिस चर्च सप्लाई कंदड़नि जुआ जे अॾनि समेत ड्राइम पेशा अफ़राद ख़िलाफ़ सख़्त एक्शन में जुआरनि ऐं मंशात फरोशनि में थरथरो मतल। पुलिस जूं अॼु 2 वधीक कार्रवायूं, 5 ॼणा गिरफ़्तार, 2 अलॻि-अलॻि केस दाख़िल कया विया। तफ़सीलनि मूजिबि एसएचओ सोबोदेरो मोहम्मद हाशिम हकड़ो ऐं संदसि टीम चर्च सप्लाई कंदड़नि ख़िलाफ़ कार्रवायूं तेज़ करे छॾियूं। 2 ॾींहनि दौरान सोबोदेरो पुलिस जो मंशात ऐं जुआरनि ख़िलाफ़ छापा हणी केतिराई जवाबदार गिरफ़्तार करे वरिता। छापे दौरान हिक मंशात फरोश मोर लाशादी चर्च समेत गिरफ़्तार ऐं मीरख वेझो जुआ जे अॾे ते छापो। 4 ॼणा जुआ खेॾंदे गिरफ़्तार करे सरकारी मदईयत में FIR दाख़िल करे छॾी। सोबोदेरो पुलिस मूजिबि मंशात ऐं जुआ ख़िलाफ़ सख़्त क्रैकडाउन जारी रहंदो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची